असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। एहसान अल्लाह अजीब कया असहाब नबी जा नसीब कया। एहसान अल्लाह अजीब कया असहाब नबी जा नसीब कया। हुबदार कयाई हबीबन जो इहो ख़ास खुदा जो इनाम लिखो इहो ख़ास खुदा जो इनाम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। जेको भी लिखे त गुलाम लिखे मूंखे तन जो गुलाम मुदाम लिखे। जेको भी लिखे त गुलाम लिखे मूंखे तन जो गुलाम मुदाम लिखे। मूं आजिज़ तरफ़ा अर्ज़ ता मुंहिंजा सुहिणनि खे बि सलाम लिखो मुंहिंजा सुहिणनि खे बि सलाम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। रियतिन जे गुलामीअ अमल न आबियो अमल चङो को असुल न आ। रियतिन जे गुलामीअ अमल न आबियो अमल चङो को असुल न आ। इन ॻाल्हि करे मिसकीन मूंखे असहाबन जी साम लिखो असहाबन जी साम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। मां बारो ग़रीब जो हैसियत छा मुंहिंजी नाहे क़ीमत का। मां बारो ग़रीब जो हैसियत छा मुंहिंजी नाहे क़ीमत का। पर आहियां गुलाम सहाबा जो ॿियो को बि न आहे दाम लिखो ॿियो को बि न आहे दाम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। मुंहिंजी क़बर ते भी तहरीर कजो मूंखे तन जो गुलाम लिखी छॾिजो। मुंहिंजी क़बर ते भी तहरीर कजो मूंखे तन जो गुलाम लिखी छॾिजो। थो पंहिंजे पिरनि खे अर्ज़ कयां मुंहिंजी ॻाल्हि इन्हीअ खे आम लिखो मुंहिंजी ॻाल्हि इन्हीअ खे आम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। मुंहिंजी क़बर पोइ रोशन थियणी आ ता क़यामत गुलशन रहणी आ। मुंहिंजी क़बर पोइ रोशन थियणी आ ता क़यामत गुलशन रहणी आ। मुंहिंजी दिलि में हू बेसहाबा पोइ जन्नत मुंहिंजो मक़ाम लिखो पोइ जन्नत मुंहिंजो मक़ाम लिखो। असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो। उल्लरन जो रहाकू मां उल्लरो सुहणन जे करे थींदुसि उजरो। उल्लरन जो रहाकू मां उल्लरो
सोहणन जे करे थींदुसि उजरो असहाब जे ख़ास गुलामन में गुलाम कादिर जो भी नाम लिखो गुलाम कादिर जो भी नाम लिखो असहाबत मुंहिंजा इमाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो मूंखे तन जो सदाई गुलाम लिखो।